रतिया मा ना। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जैसे कि तो आप मन जानत हव, मोर छइहां भुइयां 3 लकर धकर एक हफ्ता हो गए संगवारी हो। आज हमन बात करने वाला हन भाई बॉक्स ऑफिस कलेक्शन के, जे हर भाई एक हफ्ता तो हो चुके हे, अउ काकर काकर रिकॉर्ड ला तोड़े हवे, बताहू सर। जी, सबसे पहली बात तो ये कि आज के जो 12 बजे और 3 बजे के शो है, उसमें 85% महिला दर्शक है। महिला दर्शक के आना बहुत बड़े संकेत है पिक्चर के और बहुत आगे बढ़े के। काबर, मैं पहले ही बोल चुके हूँ कि छत्तीसगढ़ी फिल्म में जब महिला आथे तो अपन परिवार ला साथ लेके आथे, हाँ। तो फिल्म काफी ग्रोथ करथे। एक हफ्ता के जो एक कलेक्शन है, 4 करोड़ रुपए क्रॉस कर चुके हैं। एमसीबी 2 के रिकॉर्ड एमसीबी 3 ह तोड़े है। एक हफ्ता के जो ओकर कलेक्शन हे लगभग 3 करोड़ रहिस हे, यह 4 करोड़ क्रॉस कर दे है। लगातार भैया हो, एक हफ्ता तो हो गए, रिकॉर्ड ऊपर रिकॉर्ड तोड़ते जात हे। साथ ही साथ अभी जो चलत रहिस हवे यहाँ पे सुहाग पिक्चर, वो भी ह चलत हवे अनुज शर्मा जी के। लेकिन सर, हमन कल गे रहेन, आप मन देखे भी हव सोशल मीडिया में भी एफआईआर होवत हवे कलाकार मन ऊपर, जे मन अभद्र तरीका से गाना बनावत हवे हमर छत्तीसगढ़ में, वल्गर कल्चर ला लेके। तो एकर बारे में आप मन के का जी, अभी कहीं ना एफआईआर तो कहीं एक भी जगह नहीं होए है, सिर्फ शिकायत सौंपे गए है। अगर जितना एमन हंगामा करत है, मैं तो चाहता हूँ कि कार्रवाई होना चाहिए, ऐसे हर गाना पे कार्रवाई हो जो छत्तीसगढ़ संस्कृति के खिलाफ हो। जब तक कोई कोर्ट में नहीं जाही, कोई आवेदन नहीं करही, कोई पीआईएल दाखिल नहीं करही, अगर वैसे कोई कर दी तो तुरंत एला एकर पर एफआईआर हो जाही। अभी का करत है, सबो झन जाके जोरियात है थाना में, थाना वाला मन, "हाँ भाई, दो देख लेंगे, हाँ भाई, दो देख लेंगे", निकल जाते। हाँ। ऐसे नहीं होए ना। यहाँ अगर देखा जाए तो अपन देश में कतनो ऐसे गाना आए हैं तो बहुत वरगला है, चाहे भोजपुरी हो, चाहे हिंदी, छत्तीसगढ़ी में देख लो, अनुज जी के गाना ऐसे खटिया में आना, कुंडी बजाना, का गाना अब्बड़ चलत हे, थोड़ा सीन दिखाओ अपन। खटिया मा ना। तो कहे के मतलब ये कि आज कोई नया बात नहीं है, चीज है। तो लेकिन ये जो चीज हो गए है, ये किशन सेन वाला जो गाना हो गए, ये बहुत ज्यादा ओमे वल्गैरिटी बहुत ज्यादा अति हो गए है, मतलब, है ना। और दूसरा वो समय ऐसे लोग पिक्चर देखे, बत्ती बुझाना। अभी का है, हर हाथ में मोबाइल है, हर लइका के हाथ में मोबाइल है। तो आप ये सोचो, जब लइका के हाथ मोबाइल है, गाना चलत रही, तो कहीं ना कहीं गाना हो सकता है लइका गुनगुना दे, ओकर हिसाब डांस कर दे, नाच कर दे। तो अभी एकर फर्क जो है ना, सोशल मीडिया की वजह से बहुत खतरनाक पड़त है। एकर से तो ऐसी चीज ला लगाम लगाए बर बहुत जरूरी है। जरूरी छे। उर्वशी साहू जी जो डोली लेके आजा पिक्चर में काम करे रहिस हावे, अब आप मन ये बताहू, कलाकार के काम का होथे? जब तक वो फिल्म के अंडर में हावे, प्रमोशन चलत हे, त ओकर साथ में ही रहिथे कलाकार ह। तो संगवारी हो, कल हमन रायपुर गे रहेन, सिविल लाइन थाना रायपुर में, जेमे अश्लील भरे गाना बनाने वाले मन के ऊपर में हमन एफआईआर करे हन। और वहाँ बहुत सारा यूट्यूब चैनल वाले मन हा सब झन आए रहिस हे, जेन अपन अपन तरीका से सब कोई हा यूट्यूब में वहाँ के जो हमन एफआईआर करे हन, ओला कवरेज करके डाले हे। तो बहुत झन मोर साथी मन हा कमेंट करे हे, वो कमेंट के मैं जवाब देना चाहत हूँ कि उर्वशी साहू ह तो कुछ महीना पहली फलाना सन रहिस हे, ओकर सपोर्ट करत रहिस हे, और अब का हो गए, पार्टी बदल दिस, दल बदल दिस। तो भाई, आप जिस तरह आपके सोच है ना, उस तरह मोर सोच नहीं है। मैं आप मन ला बता देता हूँ, बिल्कुल मैं साथ में खड़े रहे हूँ, लेकिन मैं काकरो पर्सनल कोई आदमी के साथ नहीं खड़े रहे हूँ, मैं फिल्म के साथ खड़े रहे हूँ। जब फिल्म के साथ गलत होत रहिस हे और फिल्म में कलाकार, सब कलाकार जुड़े रथे, हीरो रथे, हीरोइन रथे, डायरेक्टर रथे, प्रोड्यूसर रथे, सब रथे। वो मन नया नया कलाकार रहिस हे, यूट्यूब के कलाकार रहिस हे और उनकर संग गलत होत रहिस हे, तो बिल्कुल गलत के खिलाफ खड़े रहे हूँ। वो मोर फर्ज रहिस हे। उर्वशी साहू ऊपर ऐसे आरोप लगत हावे कि किशन सेन के सपोर्टर रहे तैं पहली, अब कैसे तैं दल बदलू हो गए हस? एकर बारे में एक कलाकार ला का बोलना चाहू? दरअसल का है कि दोनों मामला अलग अलग है। वो ठीक है, एक प्रोजेक्ट रहिस हे, ओकर मन के पूरा हो गए, और जो मामला में वो हा जब पक्ष लेवत रहिस हे, वो एक मुद्दा रहिस, काबर वो पिक्चर में वो रहिस हे, ओला हम हटा के रखबोन। ये जरूर है कि सोशल मीडिया में उर्वशी साहू बहुत ट्रोल होवत हे, ओला अतना झन चिन्ह रहे हे, जैसे ओकर वीडियो देखत हे तो मन बोलत हे, अब पार्टी बदल दिस, ये तो ओकर खिलाफ इतना बोलत रहिस हे। तो एमे कोई मैं एला गलत नहीं मानों भाई, ठीक है, उर्वशी जी हा एमे अगर बुराई करत हे तो वो किशन सेन वो गाना के बुराई करत हो सही मायने में। किशन सेन वैसे भी एक वीडियो में बोले कि मोर घर के तो है नहीं, घर के रही तब ओला बुराई करना चाहिए ऐसी चीज के। वो लाइन ला बोलिस, ओला मैं एक बार आप दिखाऊँ, मान लो कि वही बोले कि मोर घर के लइका नहीं तो नहीं कि ओकर मैं हलूँ। अगर घर के मन भी अगर ऐसे कुछ गलत करत होही ना, तो आज आप ला रोके की जरूरत है। काबर शुरुआत घर से होना चाहिए। घर में अगर रोक नहीं हुई तो बाहर फिर कौन रोकने वाला है? ऐसे हो जाते हैं। तो जैसे कि संगवारी हो, आप मन जानत हव, हर एक कलाकार के काम होथे, प्रोड्यूसर के काम होथे पैसा लगाना, डायरेक्टर के काम होथे डायरेक्शन करना, ओसने ठीक कलाकार के काम होथे अपन एक्टिंग ला करके अपन साइड होके घर चले जाना। अब ओकर खिलाफ आप मन अभद्र तरीका से ट्रोल करत हवव कि वो एक समय म किशन सेन के सपोर्टर रहव, अब दल बदलू हो गया है कहिके। अब वो हर तो संगवारी हो, आप मन जानहू कि आप मन कौन से नजर से देखना पसंद भाई, ऐसे भी तो है ना, ओमे मीर अली मीर साहब आय रिहिस, कवि आय रिहिस, और कुछ ही मैं चेहरा देखत रहे हूँ, और उर्वशी जी रहिस हे। एक बात ये भी है कि आखिर कतना जन विरोध करे हे, प्रणव झा विरोध करे हे जी। फेसबुक में, हाँ। नितिन दुबे करे हे, बाकी इंडस्ट्री में कौन एक लाइन लिखे, मोला बताओ भाई। कहीं कोई लिखे नहीं है, कोई व्यक्ति कहीं खड़े होवथे। मैं उर्वशी साहू के कोई पक्षधर नहीं हूँ, लेकिन वो जो काम करे हे, ओकर मैं तारीफ करता हूँ, कोई तो खड़े होइस वहाँ जाके। वो मोर फर्ज रहिस हे। और दूसरा, अभी जो गलत होथे, ओकर साथ में भी खड़े हूँ। तो का गलत के साथ देना गलत है का? आप मन बोलथो बिन पेंदी के लोटा। अरे मोला ये बताओ, बोलने वाला हो, का तुहर अंदर इंसानियत नहीं है, तुहर अंदर जमीर नहीं है का? जो इतना आप मन ह शब्द लिखत हो, आपके अंदर जमीर नहीं है का? इतना अश्लील गाना बने हे, आप ला गाना बताओं का मैं ह का गाना बने हे? दूजे निषाद एक गाना करे हे, टूरी के छेदा बढ़ गे रे, जब डारेंव गचाक ले। मैं तो मन ला पूछथों, कमेंट करने वाला मन ला, का तोर घर में तोर बहिनी सन, तोर माँ सन बैठ के गाना ला देखबे का? अउ ओकर ले अश्लील एकर फिल्मांकन होहे। तो हम सिर्फ गलत के साथ खड़े हन, ये में ना कोई रिश्तेदार, ना परिवार, ना कोई भाई, ना कोई बंधु। अगर गलत जहां होही, हम नहीं कहन कि दूध के धुले कोई है। हम वो बहुत सारा पिक्चर में काम करे हन, वो समय सोशल मीडिया के जमाना नहीं रहिस हे। अभी जो दौर है, अभी जो जमाना है, सोशल मीडिया बहुत ज्यादा एक्टिव है। घर परिवार में नान नान लइका मन कना मोबाइल धरे है। और मैं उर्वशी साहू हमेशा गलत के खिलाफ खड़े होथों, ये बात ला आप मन भी जानथो। और आज से नहीं, कई साल पहली जब फिल्म डोली लेके आजा नहीं बने रहिस हे, ओकर पहली भी मोर कई वीडियो आप मन देखे होहू, जहां मैं गलत के अपोजिट खिलाफ में खड़े हूँ। तब कहाँ रहे हो तुमन ह? इतना बोलने वाला मन, तब उर्वशी साहू तुहर नजर में सही रहिस हे कि ते सही करथस दीदी, बहुत अच्छा काम करथस दीदी? मतलब तुहर जैसे कमेंट करैया मन के अश्लील भरे हमन गाना ला सुनबोन, तब हमन सही हन, अउ ओकर खिलाफ बोल देन तो हमन गलत हन। आपके ये सोच हे का? आपके ये समझ हे का? आपके अंदर जमीर, आपके अंदर इंसानियत नहीं होही, लेकिन हमर अंदर इंसानियत हवे, जमीर हवे। मैं नहीं बोलूं कि कोई गाना बहुत अश्लील है, लेकिन अभी जो इतना अश्लील भरे जो शब्द के प्रयोग करे जात है, आप मोला बताओ, ये जो गाना बने है, ओकर ले गंदा फिल्मांकन होहे, का वो सही है आपके नजर में? बहुत सारा गाना बने है, कितना गाना ला बताऊं, आप ला शर्म आ जाही, आप ला बताऊं तो। अब वैसने टाइटल लिखे जाथे, तो का आपके अंदर इंसानियत है कि जमीर है कि नहीं है? अरे आप मन ला तो खुश होना चाहिए कि उर्वशी साहू जी आप सही बर आवाज उठाहो। यहाँ तो खड़े होए में दिक्कत होवत हे, आदमी अपन अपन सब अपने लगे हे, तो जाके वो बोलिस हे और खड़े होइस तो वो बहुत बड़े बात अपन आप में भाई। तो जैसे कि संगवारी हो, कल आप मन देखे हव उर्वशी साहू, यानी कि ओतना झन हमन सोशल मीडिया वाला मन वहाँ तो गे रहेन, कहाँ, सिविल लाइन थाना रायपुर में, लेकिन एक झन बस आवाज उठाइस अउ एक ही महिला हमन ला वहाँ देखे बर मिलिस थाना में, जे हर हमन के सपोर्ट में खड़े रहिस हे और जे हर छत्तीसगढ़ में अभद्र तरीका से वल्गर वाला गाना मन ला बनावत हवे, ते मन के खिलाफ आवाज उठाए गे रहिस हवे। अश्लील गाना बंद करो। बंद करो, बंद करो। अश्लील गाना बंद करो। बंद करो, बंद करो। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। उर्वशी साहू ह कहाँ, सिविल लाइन थाना रायपुर में एक ही महिला बस हमन ला हाँ, हाँ भाई, जो भी हो, एक जन ये कम से कम एक संबल बनथे ना। तो एक महिला वाकई में वहाँ पे अउ भी हम उम्मीद करत रहेन कि अउ भी कोई जाही, लेकिन वो एक जाके कम से कम एक प्रतिनिधित्व पूरा महिला समाज, महिलाओं में कर दिस हुआ, पूरा महिला मन के ओकर प्रतिनिधित्व करे हे कि भाई हाँ, मैं हूँ, मतलब सब लोग। जी, अब कचरा बोदरा के नाम से तो फेमस हवे ओमन। अब ओमन के जब बोले के टोन है ना, हमेशा लड़ाई झगड़ा वाला रहिथे। ऑन कैमरा पब्लिक के सामने आथे, अगर नॉर्मल भी बोलथे ना, तो ओमन ला झगड़ा करत हे, ऐसे लगथे। तो कई झन मन के टोन हा पसंद नहीं आय संगवारी हो, जैसे मोरो टोन हा आप मन ला, कई झन मन ला पसंद नहीं आय, सर के टोन हा कई झन ला पसंद नहीं आय। सही बात है, हर कोई ला हर कोई कहाँ पसंद आही गा। और उसमें हर एक पिक्चर हर कोई के लिए हाँ, नहीं बने रहे, हाँ, सही है। सब कोई ला देखना चाहिए, लेकिन हमन डिस्कशन करत हन संगवारी हो गाना के लेके, जहाँ पे आज अनुज शर्मा जी ऊपर आवाज उठे हवे, खटिया मा आना बत्ती बुझाना। कुंडी लगा दे किवाड़ मा, दुनिया जाए साले भाड़ मा। देखो, ऐसे है कि भाई वो दौर गुजर चुके हैं। ये ठीक है कि जब आप एकर विरोध करत हो तो वो समय भी कहीं न कहीं कुछ ना बात होए होही, हमला याद थोड़ी है। हाँ। वो समय हम एक्टिव नहीं रहेन, ना सोशल मीडिया एक्टिव रहिस हे। जब कोई चीज आथे तो कहीं न कहीं विरोध होथे, लेकिन विरोध हा अब वो समय अगर सोशल मीडिया एकदम हावी रहतिस तो आज भी ओकर सब चीज हमला मिलतिस। आजकल कोई भी चीज बताए के तरीका ये सोशल मीडिया है, एकर जरिया एक आग फैल जाथे। तो वो गाना तो बन गे, पिक्चर आ गे और चल दिस। एकर मतलब मैं ये नहीं बोलत हूँ कि ओकर तारीफ करो, लेकिन वो चीज हो गे हे, जो हो गे ओला बदल नहीं सको, जे होने वाला है ओला बदले जा सकत है। जी, आने वाला समय, यानी कि संगवारी हो, आप मन वर्तमान में जियत हव, तो वर्तमान में अब सोशल मीडिया बहुत ज्यादा हावी हो गए हावे। अब तो नान नान लोग लइका मन भी मोबाइल धरे हावे, जे मन भैया हो, ओमन ला बिना सर्च करे ये सब गाना मन मिल जाथे। और कहीं ना कहीं सर, ये जो गाना बनावत हावे, ये मन ला हिम्मत कहाँ से मिलथे वल्गर गाना बनाए के, एकदम अभद्र मैं तो पहले भी चीज ला बोले, वही रिपीट करूँ कि पब्लिक भी तो पसंद करथे ना। अब मोर इही चीज ला मत उठा लू भैया, पब्लिक भी कहीं ना कहीं जिम्मेदार। यदि आप मन ओला बाइकॉट करो, रिपोर्ट करो, ओमा कमेंट तुरंत डालो, यार इस तरह के हम गाने नहीं देखने हैं, आप बंद करो, विरोध के स्वर वहीं उठा लो। जी। तो वो जब वो रिस्पॉन्स देखही सामने वाला तो समझ जाही यार, मन पसंद नहीं करत हे करके। अब वहीं से आप मन अगर रिस्पॉन्स देवत हो, गाना वाला वायरल करत हो, ओला शेयर करत हो यहाँ वहाँ, तो हिम्मत बढ़त हे। जी। जी। तो जैसे कि संगवारी हो, आप मन जानत हो, छत्तीसगढ़ में तो एक से एक फुहरता कलाकार मन भी हे, ओकर बावजूद भी अच्छा अच्छा कलाकार भी हे। हाँ। अब अच्छा अच्छा कलाकार मन तो, उनके तो नाम लेके जरूरत नहीं है, लेकिन जो फुहरता गाना बनाए हे, ओ मन भी अच्छा अच्छा गाना बनाए हे, लेकिन ओ मन के कहना हवे सर, हमन के जो अच्छा अच्छा गाना बनाए हवन, सुआ हो गे, ददरिया गीत हो गे, देशभक्ति गीत हो गे, छत्तीसगढ़ी संस्कृति गीत हो गे, ये मन ला बनाए हन, लेकिन उतना ज्यादा प्यार नहीं मिलिस। अब कहीं ना कहीं ये मन कोई अलग रास्ता ढूंढिस हवे, ये जो सिंगर आए हे नया नया। हालांकि सब कोई व्यू, सब्सक्राइबर, लाइक, फॉलो पाए बर करथे, कई झन मन ऐसे पाए के चक्कर में अपन नाम फेम दोनों ला गंवा देथे। ये भी सही है। अब नाम फेम तो ओमन गंवा डारथे, ओकर बाद ओमन ला ये रियलाइज नहीं रहे कि हमन सोशल मीडिया में हवन। कई झन मन भुला भी जाथे कि सोशल मीडिया में हमन तो, अरे, हमन तो हवन, हमन ला देखत भी हे, इसे कहिके। तो ये गाना के जो विरोध है, कब तक चलही सर? का यही चल के एक दो दिन बाद खतम हो जाही कि या कंटिन्यू रही? का है, अब एक हिसाब से देखा जाए तो सबसे जो विरोध के स्वर उठे वो इन्फ्लुएंसर, यूट्यूबर्स मन के तरफ से पहले आए हे। कहीं न कहीं ओमन कमेंट देखे होही, कहीं न कहीं ओमन लगिस हे गाना के विरोध होवत हे, ओमन आवाज बनिस। तो ये जो आवाज है वो हमेशा बने रहे, कि जब तक ये आवाज बने रही, काकरो हिम्मत नहीं होही। दर्शक का है कि देखिस तो भगिस, देखिस तो भगिस, तो ओकर मन से ओमन लिख भी दिही तो कुछ बहुत ज़्यादा अंतर नहीं आए, लेकिन अपन विरोध तो करना चाहिए। लेकिन जो आज इन्फ्लुएंसर, यूट्यूबर्स मन के जो आवाज़ है ना, वो आवाज़ हमेशा बुलंद रही ना, तो दूसरा हिम्मत फिर कर नहीं पाही। काबर ओमन दिमाग में रही, अरे यार, साला हम गाना बनाएंगे, दर्शक का तो छोड़ो, ये जो इन्फ्लुएंसर, यूट्यूबर्स है, वही हमको नहीं छोड़ेंगे। तो ओकर से भी ओकर मन के ओमन डोमिनेट ओमन हो सकत हे। जी। तो आगे चल के ऐसन गाना नहीं नहीं आ पाही। हाँ, ऐसे मोला लगत हे भाई। भाई, आज आपे मन मान लो, अगर अब तक 10 दिन पहले ये बात नहीं उठा रहे थे, तो बात भाई कहीं ना कहीं सबके योगदान है ना। ऐसे तो नहीं कि आप नहीं डाले हो, तो मतलब आप वीडियो डाले हो या बातचीत डाले हो, ओकरो से ओकर असर हो है। तो बूंद बूंद से घड़ा भरथे। दुख के बात ये होइस कि बहुत झन नहीं आ पाइस हे, ओमन ला आना रहिस हे, जो में बड़े बड़े कलाकार मन हवे, ओमन ला शायद चिंता नहीं होही, तो ओमन ला आना रहिस हे, बाकी कोई दिक्कत नहीं है। शुरुआत होथे, धीरे धीरे कम आदमी होथे, बढ़थे संख्या। जी। बाकी आवाज बुलंद करे बर कोई जरूरी नहीं भीड़ के आप ला साथ ले। अकेला वीडियो बना हन, भाई भी बनात हे, अजय नेताम भाई हमारे साथी जो है, वो बनात हे। कोई एक आदमी नहीं कुछ काम नहीं कर सके, ओकर बर सब चीज हा मिल के एक बहुत बड़े निर्णय लेथे। तो इन्फ्लुएंसर जतना चार पाँच जन, छः जन है, आप भी मोरे इंटरव्यू संबंध में ले रहे हो, हम वो समय बहुत गरिया रहे हो। तो ये सब मिल के, मिलजुल के कोई चीज़ होथे, तो ये चीज़ हमेशा चलत रहना चाहिए। जैसे कोई गाना इसे टाइप के आइस, कहीं आरो मिलत हे कि इसे गाना आवत हे करके, तो फिर शुरू हो जाओ। दुनिया जाए साले भाड़ में।